আমরা এখন গুরু বন্দনা করব। ওম খণ্ডল মণ্ডলাকারম ব্যক্তং জন চরাচরম তৎপদং ধর্ষিতং येन তস্मै শ্রী গুরুবে নমঃ। গুরু ব্রহ্মা গুরু বিষ্ণু গুরুদেব মহেশ্বর গুরুদেব পরম ব্রহ্ম তস্मै শ্রী গুরুবে নমঃ। ওম অজ্ঞানতিমিরান্ধস্য জ্ঞানাঞ্জনশলাকয়া চক্ষুরা উন্মিলিतं येन তস্मै শ্রী গুরুবে নমঃ। নমঃ বিষ্ণুপদায় কৃষ্ণপৃষ্ঠায় ভূতলে শ্রীমতে ভক্তিবেদান্ত স্বামিনীতি নামিনে। নমস্তস্যৈ সরস্বতী দেবে গৌরবাণী প্রচারিণী निर्विशेष शून्यवादी पश्चातदेश तारिणे। पंचाकल्पतरुर्भवश्च सिन्धुभ्येव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। नमो महावदनाय कृष्ण प्रेम पदायते कृष्णाय कृष्ण चैतन्य नाम्ने गौरीतीशे नमो नमः। हे कृष्ण करुणा सिंधु दीनबंधु जगत्पथे गोपेश गोपिका कांतो राधा कांतो नमोस्तुते। तप्त कांचन गौरांगिनी राधे वृंदावनेश्वरी विश्वभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। ओम वृंदाय तुलसी देवाय प्रियाय केशव सच विष्णु भक्ति पदे देवी सत्यवते नमो नमः। ओम काली काली महाकाली कालिके पाप हरिणे सर्व पाप हरे काली नारायणी नमोस्तुते।